भाई साहब, सबसे शुद्ध जिंदगी अगर केहू के बा त ई भाई साहब के बा। हाँ, आ इन्हीं भर के नाई, इनकरे बिरादरी में जितना जनी बाटे सबकर जिंदगी शुद्ध बा। काहे से अगर जितना जनी बाटा अगर कहीं ड्यूटी करे जात होबा तो देखत होबा ई लोगन खूब बढ़िया से आराम से सुतल रहल। औरतों के देखबा तो ऐसे अंदाजा लगाला बिना खइले तो जनता हवा शुद्ध नींद आवेले नहीं। बात तो सही है। तो एकर मतलब है ई लोग खूब बढ़िया खा पी के अस्थिले सुतल। और हमारे तुहरे जैसन मनई ये समय दौड़ दौड़ काम करल। नाम भैया कुकुर इनकर रखल गइल बा, लेकिन कलयुग के हिसाब से हमके लगा था कि जितना इन्हन के अंदर गुणवा रहल है सब हमन में आ गइल बा। हाँ।